सोमवार के दिन अगर ई कहानी सुनी त किस्मत बदले में देर ना लगी। गांव में एगो बहुत गरीब आदमी रहल, नाम रहे मनोहर। रोज मजदूरी करस, पेट भर खाना भी मुश्किले से मिले। बाकी एगो बात रहे, हर सोमवारू खास चाहे भूखे रहस बाकी भोला बाबा के नाम लेस आ दर्शन जरूर करस। लोग हंसे या कहे भूख में भगवान याद आवेलन। मनोहर बस मुस्कुरा के कहस, खाली पेट रह सकिले बाकी महादेव पर भरोसा कम नहीं हो सकत। एक दिन उ सोमवार के कहीं से तनिका दूध ले आके आ शिवलिंग पर चढ़ा दिहले। घरे आके देखता रे आंगना में एगो आदमी खड़ा बा। उ आदमी उनका से कहलन, बाबूजी हम राह भटक गइल बानी, तनी पानी मिली। मनोहर वो आदमी के पानी पियौलन। उ आदमी मुस्कुरा के कहलन, आज तू भगवान के ना पहचान पौला बाकी भगवान तहरा के परख लेले। अगले दिन से मनोहर के जिंदगी बदले लागल, कमाई में बरकत होखे लागल, समाज में सम्मान बढ़ गईल, सुख समृद्धि सब धीरे धीरे आ गईल। जे दिल से भरोसा करेला भगवान ओकर रास्ता खुद बना दिले। प्रेम से बोली जय भोलेनाथ, हर हर महादेव।